ये देखो, फूटने वाला है धान। अब एती के निकल जे हे आधा। पता नहीं किसे में एक ठन तो फूटे हे, अउ तो नहीं फूटल हे, बस अतरिक भर निकल हे। मयारू संगवारी हो, सब झन ला राम राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। त बने रहो मोर CG blog MKR channel म। त संगवारी हो, मैं बड़ दिन के बाद आज हमर धान ला देखे आया हूँ, यानी कि देखे नहीं, ओकरे पहरा लगाए, काबर कि यहाँ गाय भी आथे ना, सब एती ओती घूमत हे, देख सकत हो। त खा खुई देही त नी बनही ना, तेकर चलते आया हूँ आज मैं। देख सकत हो, एदे धान घल फूटने वाला है, निकलने वाला है बाली। संगवारी हो, देख सकत हो, एदे एती के तो निकल चुकिस है पूरा, पूरा नहीं, आधा, ओती के तो बचिस है। एदे देख सकत हो, एदे दिखत होही, देख सकत हो। अउ एती बोर चलत है, देखो एदे। संगवारी हो, वीडियो में लास्ट तक बने रहो अउ देखत रहो अउ मजा लेत रहो। अउ चैनल ला लाइक सब्सक्राइब करिहो, वीडियो ला लाइक सब्सक्राइब करिहो, चैनल ला घले संगवारी हो सपोर्ट करिहो। गंवइहा देहाती अनपढ़ गंवार ला देखियो, थोड़ा सा हेल्प करियो। देख सकत हो हमर धान ला। संगवारी हो, देखो हमर धान ला फूटत है, बाल निकालत है। अउ एती घला है, दे देख लो, ओ दे नीचे तक है। अउ एती भी है, एती ओ पार घला है। अउ देखो कतेक गाय है एती। अउ छोड़ के चल देहूँ त एती भी घुस जाही त हमर धान ला पूरा चौपट कर देही। ज़्यादा दूरिहा नहीं है, घरच के बगल में है, देख सकत हो एदे बस्ती। लेकिन ए भर के ते मोर घर न होय, ओ बगल वाला घर है। टावर दिखत होही, देखो, बस वो टावर से थोड़ा सा वही है नीचे। संगवारी हो, वीडियो ला देखत हो, लेकिन थोड़ा सा मया दया नहीं करो यार, थोड़ा सा करो यार। हम गांव देहात के आदमी आन, अनपढ़ गंवार थोड़ा सा, त वीडियो ला लाइक सब्सक्राइब करिहो, अनपढ़ गंवार ला थोड़ा सा सपोर्ट करिहो। देखो, ये दे। तो संगवारी हो, हमर धान किसे हे तेला कमेंट में बताइहो। अउ मोर हिसाब में तो ठीक है। चलो पीछू कैमरा ले देखे देता हूँ एक बार, ताकि तुमन ला पता चले, हाँ, इसने है, ठीक है, इसे है, उसे है, बीमार उमार रही तो बताइहो कमेंट में। हम तो थोड़ा सा नहीं जाने हेरन, तो बीमार रही तेला बताइहो, का बीमारी रही तेला देखियो। चलो पीछू कैमरा ले देखत हूँ मैं। संगवारी हो, देखो, ये दे, देख सकत हो। अउ एती ले चलत हूँ, एती ले देखो पीछू नीचे टीला, अउ ओती गड्ढा में नदी है, नदी ले आता है पानी। अब ये देखो फूटने वाला है धान। अब एती के निकल जे है आधा, पता नहीं किसे में एक ठन तो फूटे है, अउ तो नहीं फूटल है, बस अतरिक भर निकल है। देखो। ये दे अतरिक भर है, ज़्यादा दूरी तक नहीं फूटे, बस थोड़े दूरी से है, आधा तक। तो संगवारी हो, अब धान पान ला तो मैं देखे डारे, तो वीडियो अच्छा लागिस होही तो लाइक सब्सक्राइब करिहो, कमेंट करिहो। तो चलो वीडियो यहीं तक समाप्त करथन अउ मिलथन अगले वीडियो में। तब तक राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।